के जाने माने superstar, BA first year, BA second year जैसे कई सुपरहिट फिल्म में, सुपरहिट फिल्म दे चुके मन कुरैशी जी हवे। और अभी वो छालीवुड स्टारडम सिनेमा अवार्ड चलत हे, तेमे बेस्ट एक्टर के अवार्ड मिले हे। तो आवो जानथन संगवारी हो, हम बात करथन मन कुरैशी जी से और अवार्ड मिले ओखर बारे में का कहना है, आप मन बताओ हमर दर्शक मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत खुश हों आज छत्तीसगढ़ स्टारडम सिने अवार्ड रहिस हे आज। तो ये साल 2019 के, 2018 के मोला, मतलब 2018 बर 2019 में मोला बेस्ट एक्टर के अवार्ड मिले हे। तो 5 साल के सफर है मोर, 5 साल में बहुत जल्दी मैं यहाँ तक पहुँच गया हूँ। आप सबो दर्शक मन के, सबो जनता के बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के प्यार ही है जो मोला यहाँ से यहाँ तक के लाइस हे, मतलब मैं एक गली के एक नॉर्मल लड़का रहेंव, वहाँ से उठा के मोला आज ये स्टेज तक के लाइस हे। तो ये सिर्फ आप मन के प्यार है, आप मन के दुआ है। बस अइसने प्यार, अइसने दुआ हमेशा बरकरार रखो आप मन। कोशिश करूँ आप मन ला एकर से भी ज़्यादा एंटरटेन करूँ, एकर से भी ज़्यादा आप मन ला खूबसूरत फिल्म दे सकूँ। तो thank you. सर, आप मन के आने वाला फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताना चाहू आप? मोर सबसे पहली मई में एक फिल्म रिलीज होने वाला है, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। बहुत ही ऑसम स्टोरी है, कॉमेडी है, मतलब आज तक जो आप मन मोला देखे ओकर से हट करके, बहुत ही हट करके देखहू मोला। उसके बाद जस्ट जून में आने वाला है हंस झन पगली फंस जाबे, सतीश जैन जी के फिल्म है, जो कि फिल्म अपन आप में ही बहुत, अपन आप में ऑलरेडी अभी से ही मोला लगत हे बहुत हाइट में है। काबर कि सतीश जैन जी 6 साल बाद कोई फिल्म बनात हे, वो फिल्म मोर साथ बनात हे, वो मोर बर बहुत प्राउड वाले बात है। तीसरा फिल्म अगस्त में आही, जैसे कि आप मन I love you देखे तो I love you का सेकंड पार्ट आने वाला है, तो I love you 2 आही अगस्त में, वो भी बहुत खूबसूरत बने हे। जैसे जितना प्यार आप मन I love you ला दे हो, ओकर से भी ज़्यादा प्यार I love you 2 ला देना। तो बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, अभी के हमर युवा साथी मन ला का संदेश देना चाहू, अपन छत्तीसगढ़ी फिल्म में आए बर सोचत हे तो मतलब का संदेश देना चाहू आप मन? देखो, का मोर हिसाब से एक्टिंग कोई शौक नहीं होय, एक्टिंग एक जुनून है। अगर आप मन लगथे कि आप मन वाकई में एकर बर बने हो तो आओ, और ऐसे लगथे कि अलल टप्पू कोई शौक बुताए बर अगर आना है तो मत आओ। आप मन जो काम करथो वो काम करो, चाहे आप मन बढ़ई हो, चाहे मिस्त्री हो, चाहे जो भी काम करो, कोई भी काम छोटे बड़े नहीं होय। जैसे मैं कलाकार हों, मोला कलाकारी आथे तो मैं वही काम करथों। आप मन ला जो काम आथे वो काम करो। अगर आप मन ला लगथे कि कोई चांस है, हो जाही, आप मन के अंदर जुनून है अगर एक्टिंग के तो आओ, वरना शौक के तौर पे मैं रिक्वेस्ट करथों, मैं युवा वर्ग ला भटकाना नहीं चाहों, काबर कि आजकल भटकाने वाला मन बहुत मिलथे, पैसा वैसा देना, ये वो, फॉर्म भरे बर, ऑडिशन ऑडिशन बर, ये सब चीज़ से दूर रहो। हमर इंडस्ट्री में दो चीज़ बहुत ज़्यादा चलथे, एक तो नसीब, दूसरा टैलेंट। तो ये दोनों चीज़ बहुत ज़रूरी है। अगर आप मन ला लगथे कि आप मन वाकई में जुनून है तो आओ, नहीं तो मैं बार बार बोलूँ कि अगर सिर्फ शौक के तौर पे आना है तो फिर मत आओ, अपन माँ बाप के सेवा करो, घर पे रहो, अच्छा काम धाम करो। सर, हमर चैनल के बारे में कुछ बोलना चाहू सर? हम लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में प्रमोशन करत रहिथन, मोर मितान यूट्यूब चैनल के बारे में। मोर मितानिन। बोलूँ, मोर मितान यूट्यूब चैनल है। मोर मितान यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, काबर कि एमन छत्तीसगढ़ी में बात कर, छत्तीसगढ़ी में सारा कुछ, सारा डिटेल लेथे देथे, तो कोशिश करो कि छत्तीसगढ़ी में बात करो, छत्तीसगढ़ी संस्कृति ला आगे बढ़ाओ। मोर मितान यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो। Thank you. धन्यवाद सर, बहुत बहुत।